थौं अनुवाद बाखं ब्वनीगु झ्वलय् बंगाली साहित्यकार सुनिल गंगोपाध्यायया भगुवा व वइगु ल्यूल्यू वनाच्वंपिं नांगु बाखं ब्वने। थ्व बाखं नेपाली भाषां भाय् हिलातःम्ह योगेश राज खः। थ्व सन्त्रास नांगु बाखं सफुतिं नेवाः भाषां ल्ह्ययाहयागु खः। आः न्यनादिसँ बाखं भगुवा व वइगु ल्यूल्यू वनाच्वंपिं। बाखं च्वमि सुनिल गंगोपाध्याय। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। छ। रविं च्वलापतिइ म्हुतुसि दिकाः धाल। तिजक लुखाय् दंम्ह दन, वं छकः लिफः स्वल। छपलाः दुहां वयाः वं धाल, कक छेँय् दु ला थें, अशोक दाइ ले? इपिं निम्ह मदु धइथें जयन्तीं छ्यं चाःहिकल। मामा थन हे गनं दु ला? दु। जयन्तीं रवियात क्वंथें च्वथ्यंक स्वल, अले धाल, छंगु तुति ध्याचः दु, बरन्डाय् च्वंगु धाराय् तुतिताति चाया वा। धारा चाय्क चाय्क वं चिसलं धाल, गन वनाच्वनागु थ्वं नं मछिं। कुइके हाय्क नये मास्ति वयाच्वन भाउजु, छुं नयेगु दु ला? ग्वःफिके दःसां गाः। तले वा। इपिं स्वानय् थाहां वनाः मातनय् थ्यन। वइ मामा स्वान पुसे दनाच्वन। वं न्ह्यागुलिं बुलुक्क जक खनीगु। अन स्व, वं न्यन। झी रवि। वइगु बुलुसे च्वंगु मिखां रवियात स्वयाच्वन। वइत रवि आः नं मचा थें च्वनाच्वन। थन वा, छाय् आम्कन दनाच्वनागु? मामा, जि नये मास्ति वयाः सीन। तुति भागि याकेत बुरिया तुति वाला वाला मिन। तर नये मास्ति वयाः कुइँ कुइँ हाये धुंकूम्हय्सित अज्याःगु औपचारिकताया वास्ता दइ ला? जयन्तीपाखे स्वयाः वं धाल, याकनं या ले। वइ मामां न्यन, छु, छ आः हे वनीगु ला? चान्हय् वनीगु मखु ला? अशोक दाइ निं वय्के ब्यु, वय्कःयात छुं धायेमाःगु दु। छिमि बाःयात गथे च्वं? अथे हे ला खः नि। अले मां ले? वइगु पौ म्वः नं यक्व हे दयेधुंकल। रवि उसि धाल, जि नये मास्ति वल धयां छुं नकेगु कि खालि कुतुकुलाः खँ जक न्यनाच्वनीगु? गज्याःगु मिजास। ग्वं दत छुं मनइगु। थुबलय् जयन्तीं छकचा राः साक्क सियाहःगु ग्वःफिके हल। रवियात बियाः वं धाल, थ्व निं न, पुरि नं क्वाकाच्वना। थ्व हे गाइ, पुरि क्वाके मते। च्या दाय्के ला? ज्यू। लछिं हे तसकं गंसि जुल। आः थःगु नं च्यूताः मकाये धुन ला? अशोक दाइ झन झन ल्ह्वनावल। थःम्हं भाःतया स्वास्थ्य धन्दा मदु ला छं? स्व, मिखा प्वाकः वंगु। ग्वःचा दत मद्यनागु। याकनं हुले च्या त्वनेत भचा लः देछु हुँ। ग्वःफिके ननं रवि झ्यालय् दं वन, पिने खिउँसे च्वं। वं मिखा स्यकुंकाः पिने स्वल। पलख जाय्काः स्वम्ह मनूत नापं छुं खँ ल्हाना वयाच्वन। छेँ सतिक थ्यंकाः इमिसं पालक स्वल। पलख इपिं अन हे झ्वातां दन। अले छकः झसुकाः तःथें यानाः इपिं छेँयाथाय् वये त्यन। रविं बछिति नये धुंकूगु ग्वःफिकेया कचःरा बँय् तल। अले क्वथां पिहां वन। छेँय् च्वंपिं सुयातं छुं मधासे व स्वानं क्वहां वन। अले बेपत्ता जुल। व ब्वाँय् ब्वाँय् वन। स्वम्हय्सिनं नं रवि बिस्युं वंगु किचः खन। वं चिन्त मकाः। वं हथाय्चाः पहः नं मयाः। छम्हय्सिनं धाल, हानं छकः बिस्युं वन। मेम्हय्सिनं धाल, पाय्छि हे जू। स्वम्हय्सिनं म्हिचां छपाः भ्वं पिकाल, अले उकी स्वयाः धाल, आः गन वनीगु, दमदम कि श्रीरामपुर? न्हापांम्हं धाल, दमदम। निम्हम्हं धाल, अथे जूसा थनयागु ज्या सिधय्का छ्वये। स्वम्हम्हं थःगु म्हिचाय् ल्हाः दुछ्वयाः धाल, थौं ला धात्थें चिकुसे च्वं, हुंकन फहिला वइगु लँय् नकतिनि क्वाः क्वाःगु चःप देछुनाच्वंगु खनागु। न्हापांम्हं थःगु ब्वहलय् कुबियाहःगु म्हिचां बम छगः लिकाल, अले छेँय् लुखापाखे वांछ्वल। निम्हं सन्तुष्ट जुयाः धाल, तसकं बांलाक सः वः। स्वम्हं धाल, हथाय् ला मजुनि धाःसां ज्यू, वा, छगः निगः चःप नः वने। छखा छेँय् न्ह्यःने दनाः रविं सःतल मसःतले जुयाः म्हुतु चाय्कल। चन्दन! सुयागु लिसः मवः। बहनिसे 9:30 बजे जुल। जःलाखःलाया लक्क सुसां दं, गबलें गबलें रिक्साया सः ताये दु, खिचां उ सः नं। रविं थुगुसी भचा तसलं सःतल। चन्दन! छम्ह नचाल्यासेम्ह मिसामचा नितु च्वय् च्वंगु बारलिं क्वस्वः वल। अले धाल, कुने स्व, चन्दन छेँय् दु ला? दाइ म्हं मफु, दनि हे मफु ला? आः धं दियाच्वन। खापा खं वासा? छिगु नां छु थें? न्हापां खापा ला खं? रवि फन्क फहिल, दथुइ लँय् नकतिनि निगू रिक्सा दिकल। रवि खापा चाय्कः वतले पियाच्वने मफुत। व ब्वाँय् वन, खिउँसे च्वंथाय् खने मन्त। व हे न्हाचायाम्ह स्वम्ह मनूत आः छेँय् न्ह्यःने दं वल। न्हापांम्हं धाल, व छेँय् दुहां वंगु ला मखं। वं न्वमवासे लुखाय् तक वन। वं खापा घारघार याये न्ह्यः हे छम्ह नचाम्ह ल्यासेचां खापा खं वल। वं आः तिनि पर्सि स्यूगु खः। वं पर्सि बांलाक सिने मसःनि। निम्हम्हं शान्त सलं धाल, छु चन्दन धात्थें म्हं मफु ला? मिसामचां धाल, खः, थौं ज्वर 104 डिग्री थ्यन, गनं झाइगु? जिमित रवि बाबुं छ्वयाहःगु, छिमि दाइ नाप नापलाये मज्यू ला? वय्कः ला अझं न्ह्यः वय्काच्वन तिनि। अय्सा म्वाःल। वय्कःयात छुं धायेमाःगु दःसा धयादिसँ, जिं धयाबी। धयाब्यु, स्वम्ह मनू रवि बाबुयात माः वःगु, वं थुइ। निम्हम्ह मनू छेँनं भचा उखे थ्यंकाः स्वम्ह मनुखं धाल, थन नं अथे हे याये। न्हापांम्हं धाल, जिं स्वये। स्वम्हम्हं धाल, जिमि किजा नं म्हं मफु, जि नं ज्वर वः थें च्वं। निम्हं वइगु कपाः थियाः सुत, अले धाल, कपाः ला मक्वाः, दु ज्वर वःथें च्वं, थुबलय् सिलखं फायाच्वने दःसा धकाः। न्हापांम्हं धाल, ज्या सिधय्के मफुत छु अलमल यानाच्वनागु? स्वम्हम्हं धाल, थन थःम्हं मिखा पति याये खंगु मखुनि, थपाय्सकं चिकुसे च्वं, धात्थें थ्व द्यःयाके दइ धइगु भ्याः भचा हे मदु थें च्वं। निम्हम्हं धाल, व बेमानं झीत धात्थें हैरान यानाच्वन। न्हापांम्हं मेगु बम लिकाल, छेँ दुथाय् वांछ्वल, तःसःगु सलं सुसांदंगु चा थ्वल, खिचात ख्वयाहल। रविं उखुन्हु गंगाया सिथय् दिपय् चा छ्यात। न्ह्यलं त्वपुइ वइथें च्वंक व जुरुक्क दनी, अले छरुरु इलुरुतुरु जुइ। गबलें गबलें व चिताया सिथय् दं वनी, प्यम्ह सीम्ह न्हाचः हे वनातःगु। अन लस्कर मनूत वयाच्वन, तर वइत सुनानं छुं मन्यं। सी वनातःगु कुँ वइगु मिखा पालुसे च्वनाः प्यानाच्वन। व सनावःपिं मध्ये छम्ह थें च्वं। सुइगु दाह संस्कार खनाः व मखुगु तं दये धुंकल। दिपय् मृत्यु दक्व सांसारिक खँ तापाः थें च्वं, न भिंपिं, न मभिंपिं। रविं लं मदुगु नुगःपातय् थःगु ल्हाः दिकल, अनायास वइत थःम्हं हे उसि उसि याये मास्ति वल। वइत थःगु नुगःपाः सुं मेम्ह हे मनूया नुगःपाः थें च्वन। सुथय् जुइकाः व भक्तजनतय्गु हुलय् ल्वाकः ज्यात हावडा स्टेसन मथ्यंतले न्यासि वनाच्वन। अनं व श्रीरामपुरय् वनीगु रेलय् च्वन। सुशान्त म्हिचा ज्वनाः पसः वनेत पिहां वन। रविं वइत धाल, जि थौं थन हे च्वने मास्ति वः। सुशान्त भचा अकमकय् जुयाः लिसः बिल, बाः दिल्ली नं लिहां झायाच्वन। रविं धाल, छन्त ला थन हे च्वने मनि। खोकन ग्वसाइ गल्लिइ दु, वइत सःत ला? म्वाल। रवि न्हिच्छिं द्यन, व मद्यंगु तं दये धुंकल। दथुइ दथुइ म्वःल्हुइत व नयेत जक दन। व ताउति म्वःल्हुयाच्वन, धायेलि नये सिधय्कल। वं फिनातःगु लं थपाय्सकं हाकुसे च्वने धुंकल, व हानं फी जुइ मखुत। उकिं वं सुशान्तयागु धोती कुर्ता फिनातःगु खः। व व थें मच्वं, मेपिं थें च्वं। वं थःत धाल, लं हिलेवं मेम्ह मनू जुइ फइ मखु। अले व धायेलि न्ह्यः वय्कल, न्ह्यलय् वं जाः सम्बन्धी मंसय् म्हन। न्ह्यलं चाःबलय् पिने खिउँसे च्वं। व छतयागु छकू चिचाकू क्वथाय् च्वनाच्वंगु खः। वं प्यखेरं चकनाच्वंगु व चुसे च्वंगु सर्गतय् स्वल, अन शून्य सिवाय् छुं मदु। सुशान्तया कलाः रूपा छगू कप च्या ज्वनाः वल। खुर्क च्या त्वनाः रविं आइसपिरिन दु ला धकाः न्यन। मदु, न्याके छ्वये ला? म्वाल, न्हिं न्हिं सन्ध्याकालय् छ्यं स्याइगु, थःथम्हं लनावनी। आःतलें सुशान्त ज्याकुथिं लिहां मवन ला? लिहां वइगु ई ला जुल। आः कुने झासँ, सुशान्त ज्याकुथिं लिथ्यन कि तले छ्वया हयादिसँ खं ला? छुं भपी ला? थथे जितः सुनानं थौं तक न्यंगु मदुनि। नये मास्ति वल कि जि थःम्हं धायेगु। छेँय् मूकेँ दु ला? छिसं दाय्के फइ ला? मूकेँ मनयेगु यक्व दये धुंकल। छिथाय् छेँय् कुने झासँ, जि पलख याकः च्वने मास्ति वल। रवि मचमच्याकुसे अंगः लिक्क च्वनाच्वन। वं उखें थुखें छकः नं मस्वः। पलख जाय्काः भचा वालवाल सनाः वं निपा ल्हातं थःगु न्हकु तिल। सुशान्त क्वथाय् वल, अले धाल, छं अझं मत मच्याकनि ला? रविं धाल, खिचां उयाच्वंगु ताः हो। जि मचाबलय् छेँय् छम्ह लहिना खिचा दु, वं ठ्याक्क थथे हे उइगु। व खिचा थौंकन्हय् गन दु लय्? जिपिं उबलय् शिवसागरय् च्वनीगु, व खिचा न्हिं न्हिं जि नाप हे च्वनी। वं धयागु खँ नं न्यं। छु जू मस्यू, छन्हु व तसकं हारां जुल, सकसित ख्याः जुल, मांबाःपिन्सं व खिचा वँय् चाल धकाः बिचाः यात। जि पत्याः मजुया, तर इमिसं खिचायात घौपलख नं छेँय् मत्वल। छन्हु जिमिसं छगः नांचाय् च्वनाः वइत छथाय् खुसि सिथय् त्वःताः लिहां वया। लः बाः वइबलय् व खुसिया सि लखं त्वपू। उखुन्हु गनं सुसांदंगु थासय् सुं खिचां उल कि। छ थनं गन वनीगु? मस्यू। छ निन्हु थन च्वं हां ज्यू, थ्व क्वथाय् सुं च्वं मदु। रविं सुशान्तयात स्वयाच्वन, अनायास भचा फुइँ यानाः वं धाल, छ्यं फुसय् पौ दु ला मदु ला धइगु जितः तःधंगु खँ मखये धुंकल। छेँय् च्यूताः कायेत जि लँय् चाःहिला जुइगु मतिइ तयागु मदु। सुशान्तं थःगु बलं धाल, झीपिं वनाच्वनागु लँ हे हिलेमाः। थ्व लँ मखु, थ्व ला छगू खिउँसे च्वंगु गल्ली खः। छन्थाय् पक्का नं छगः ग्रामोफोन दु जुइ। छाय् न्यनागु? छगू सुखी परिवारय् ग्रामोफोन दइगु बांलाः। थ्व छगू मूर्खतय् गर्व खः। रूपां स्वम्ह मनूतय्सं वइत माः वःगु धकाः सुशान्तयात कन। रवि वाथक दन, छतिगु पखलय् तक वन। पलख जाय्काः होश यानाः स्वत, हानं लिहां वल। शान्त जुयाः सुशान्तयाके न्यन, छेँय् ल्यूने पिहां वनेगु लुखा दु ला? रवियागु ल्हाः क्वातुक ज्वनाः सुशान्तं न्यन, वनेत्यनागु ला? आः लिबाका च्वनेगु ई मखु। वने मते, जि थः हे वने, इपिं नाप खँ ल्हाये। थथे ग्याये माःगु खँ छु दु धकाः? थ्व ग्याःगु मखु, थ्व ला घृणा खः, आः लिबाये धुंकल। रूपां न्यन, छाय् थथे खँ ल्हानाच्वनागु? जःलाखःलापिनि छेँय् टेलिफोन दु, जिं पुलिस स्टेसनय् खबर यानाबी। रविं रूपायात स्वतक नं मस्वः, व छतिया उखे च्वंगु पःखाः पुलाः पाइपं स्वारर क्वहां वन। गनं तापाक रेल हयाच्वंगु सः ताये दयाच्वन। न्हापांम्ह मनुखं धाल, लँय् थुखे च्वंगु छेँय् ल्याः ला भद्रगोल खनी का, 37 धुंकाः 52 धकाः वल, छे। निम्हम्हं धाल, गुलिं गुलिं छेँय् छेँ ल्याः हे मदु। स्वम्हम्हं धाल, न्यासि वं जि ला तुति हे स्याना वये धुंकल। न्हापांम्हं धाल। थौंकन्हय् थ्व हे इलय् जि बिस्युं वनाच्वनागु, उबलय् अप्वः हे न्ह्याइपु ताःगु खः, निम्हम्हं धाल। बर्धन सी खुन्हु, स्वम्हम्हं धाल। जिमि ककाइ कम्पाउन्डय् अमासिमा दु। पु ह्याउँसे च्वनीगु जातिगु अमासि, जि व सिमां मचाबलय् कुतुं वःगु छपु तुति त्वःतल। निम्हम्हं धाल। अमासि दुने ह्याउँसे च्वं, न्हापांम्हं धाल। देय्‌पिन्थाय् च्वंगु अमासि दक्वसिबय् बांलाः, यक्व न्हापा जि दाइ व भाउजु नाप अन वनागु खः, निम्हम्हं धाल। थन झीसं यायेमाःगु ज्या सिधय्‌के, स्वम्हम्हं धाल। अले झी छेँय् वने दइ, क्वाः क्वाःगु जा, मुसु कें, मनातःगु आलु प्वाः जाय्‌क नयाः द्यने दइ। न्हापांम्ह सुशान्ति छेँय् व नाप खँ ल्हाः वन। दनिपिं निम्ह छेँयात घेरय् यायेगु ल्याखं वन। ब्वाँय् ब्वाँय् वंवं रबिं छम्ह मनू म्हमस्यूम्ह ध्वदुत, अले न्यन, स्टेसन वनीगु लँ गुपति? व मनुखं न्यन। थन खिउँसे च्वंगु बुँ बुँ छाय् ब्वाँय् जुयाच्वनागु? लँ उ, व हे ला खः नि। थ्व बुँ बुँ वने ज्यू ला? ज्यू, तर छं थःगु लँ लुइके फइ मखु। रबि भचा उसि चायाः धाल, लँ लुइके जिं फु हो, गन वनीगु धकाः थुलि जक धयादिसँ। रबिं हकूगुलिं सुम्क च्वनीगु पलेसा व मनुखं धाल, थ्व खिउँसे च्वंगु बुँ हे वनीगु जिद्दी यायेगु खःसा लँ नं छं हे लुइकि। व मनूयात तमं स्वयाः रबि हानं ब्वाँय् वनेत्यन। याकनं त्यानु मचायेमा धकाः वं बुलुं सासः ल्हाना वन। ब्वाँय् वंवं रबिं छकःपतिं लिफः लिफः स्वया वनाच्वन। अपाय्‌सकं चिक्कुसे च्वंगु चान्हय् नं भुसु भुसु चःति वयाच्वन। अचानक व छथाय् पःखालय् हात। व पःखाः ला खः, तर स्वम्ह मनू दनाच्वंगु पःखाः जुयाच्वन। क्वातुसे च्वंगु ल्हातं रबियात च्याप्प ज्वन, वयात धाय्‌लय् हे कब्जाय् काल। रबिं छुं मधाः, वं बरु निपा ल्हातं थःगु ख्वाः त्वःफुल। न्हापांम्हं रबिया ल्हाः वइगु ख्वालं चीकु चीकुं धाल, रबि, जिमित म्हसिल ला? निम्हम्हं धाल, छिपिं स्वम्हय्‌सिनं बर्धन स्यानागु मखु ला? स्वम्हम्हं धाल, छ बेइमान, छं जिमित यक्व हे दुःख बिल। रबिं छसः नं न्वं मवाः। अचानक वइ लुमंसे वल, वइ चिधिम्ह केहेँयात कलर मैन पेन्सिल छगू बट्टा बीमाःगु। केहेँम्हं नं निकः स्वकः वयात थ्व खँ च्वया हये धुंकल। थुबलय् चकुतिं सुम्क थःगु ज्या सिधय्‌कल। रबियात बँय् ग्वारा तुइकाः नुगःपाः व जनफाः कुचा कुचा याये धुंकूसां व सी हे धुंकल जुइ धइगु खँ याइपिं धुक्क जुइ मखु। उबलय् रबिं सासः मल्हाये धुंकल। आकाझाकां हानं काल्लकुल्ल हाःसः ताये दत, च्याम्ह झिम्ह मनूत ब्वाँय् वयाच्वन। इपिं स्वम्हय्‌सिनं नं उत्सुकतापूर्वक स्वयाच्वन, इमिसं इमित बधाई बी वःगु कि ज्वं वःपिं। थ्व निगूया कालकुलस अथे अथे हे जुइ। उकिं इमिसं ह्वःताः त्वःफिके मास्ति मवल, इपिं काचाकिचिं दन, अले स्वम्ह स्वकि बिस्युं वन। मेगु पुचः वल, इमिसं रबियात छकः स्वल, अले वं शपथ नःगु छिसं खःथि मखुथि ताय्‌के फु। व पुचलय् गुम्ह मनूत दु, इमिसं स्वम्ह स्वम्ह यानाः स्वंगू पुचः दय्‌कल, अले स्वंगू दिसापाखे ब्वाँय् वन। न्हापा लिना हाःपिं मनूत आः थः हे बिस्युं वनेमाल। वयात लिना हाःपिं मध्ये न्हापांम्हय्‌सिनं स्वम्हम्हय्‌सित न्यन, व गन वनी आः? म्हिचां भ्वं लिकयाः स्वसा? बाखं थन हे क्वचाल। बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।